लाल सिंह दिल जी दा संबंध सम्राड़े नाल है, ते सम्राड़े तो तुरदा तुरदा पंजाब, पंजाब दी इनकलाबी लहर, जुझारवादी कविता, देश ते देश तो पार बहुत सारे प्रशंसक दुनिया भर च फैले हुए ने लाल सिंह दिल दे। लाल सिंह दिल दा जन्म 11 अप्रैल 1943 नूं सम्राड़े दे लागे पिंड है घुंघराली सिखा, जिथे लाल सिंह दिल होरां दा नानका घर सी उत्थे हुंदा है। ते उस तो बाद पढ़ाई करदिआं करदिआं वह एक रस्ता चुनदे ने जिहड़ा रस्ता इनकलाब दा सी, जिहड़ा दब्बे कुचड़े लोगों की मुक्ति का रस्ता सी। उस रस्ते नूं चुन के वह जिथे निजी तौर पर उस लहर का उस तहरीक का हिस्सा बनते ने, उत्थे नाल दी नाल ਉਹ ਐਸੀ ਕਵਿਤਾ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਜਿਹੜੀ ਕਵਿਤਾ ਯੁਗਾ ਜਗੰਤਰਾ ਤੱਕ ਜਿਉਂਦੀ ਰਹੂਗੀ, ਕਿਉਂਕਿ ਉਹ ਇਸ ਧਰਤੀ ਦੀ ਮਿੱਟੀ, ਇਸ ਧਰਤੀ ਦੇ ਸੱਭਿਆਚਾਰ, ਇਸ ਧਰਤੀ ਦੇ ਦਲਿਤ ਬੋਧ ਨਾਲ ਵੀ ਜੁੜੀ ਹੋਈ ਹੈ। ਉਹ ਇਸ ਧਰਤੀ ਦੇ ਦੱਬੇ ਕੁਚੜੇ ਲੋਕਾਂ, ਜੰਗ ਕਰਦੇ ਜੂਝਦੇ ਲੋਕਾਂ, ਉਹਨਾਂ ਦੀ ਕਹਾਣੀ, ਉਹਨਾਂ ਦਾ ਦਰਦ, ਉਹਨਾਂ ਦੀ ਦਲੇਰੀ ਦੀ ਕਹਾਣੀ ਵੀ ਕਹਿੰਦੀ ਹੈ। ਲਾਲ ਸਿੰਘ ਦਿਲ ਜਿੰਦਾ ਦਿਲੀ ਨਾਲ ਖੁਦਦਾਰੀ ਦੇ ਨਾਲ ਜਿਉਂਆ ਜਿੰਨਾ ਚਿਰ ਵੀ ਜਿਉਂਆ। ਅਤੇ ਲਾਲ ਸਿੰਘ ਦਿਲ 14 ਅਗਸਤ 2007 ਨੂੰ DMC ਦਯਾਨੰਦ ਮੈਡੀਕਲ ਕਾਲਜ ਹਸਪਤਾਲ ਦੇ ICU ਦੇ ਵਿੱਚ ਜ਼ਿੰਦਗੀ ਲਈ ਜੰਗ ਲੜ ਰਿਹਾ ਸੀ, ਭਾਵੇਂ ਵਕਤੀ ਤੌਰ 'ਤੇ ਮੌਤ ਉਹਨੂੰ ਮਾਤ ਦੇ ਗਈ, ਪਰ ਉਹਦੀ ਕਵਿਤਾ ਅਜਿੱਤ ਹੈ। ਉਹਦੀ ਕਵਿਤਾ ਨੇ ਅਜੇ ਬਹੁਤ ਮਰਹਲੇ ਤੈਅ ਕਰਨੇ ਨੇ ਦੁਨੀਆ ਭਰ ਦੇ ਵਿੱਚ। ਉਹਨੂੰ ਚਾਹੁਣ ਵਾਲੇ ਉਹਨੂੰ ਸਦਾ ਜਿਉਂਦਾ ਰੱਖਦੇ ਨੇ ਅਤੇ ਰੱਖਣਗੇ। ਇਸ ਫੀਚਰ ਨੂੰ ਤਿਆਰ ਕਰਦਿਆਂ ਮੇਰਾ ਜੀ ਕਰਦਾ ਕਿ ਉਹਨਾਂ ਸਾਰੇ ਦੋਸਤਾਂ ਦਾ, ਉਹਨਾਂ ਸਾਰੇ ਲੋਕਾਂ ਦਾ ਧੰਨਵਾਦ ਕਰਾਂ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਭੋਰਾ ਭੋਰਾ ਕਿਤੋਂ ਨਾ ਕਿਤੋਂ ਲਾਲ ਸਿੰਘ ਦਿਲ ਆਪਣੇ ਦਿਲਾਂ 'ਚ ਸਾਂਭਿਆ ਹੋਇਆ ਸੀਗਾ ਅਤੇ ਕਿਤੇ ਨਾ ਕਿਤੇ ਸ਼ੇਅਰ ਕਰਦੇ ਗਏ। ਸੋ ਉਹਨਾਂ ਸਾਰੇ ਦੋਸਤਾਂ ਦਾ ਧੰਨਵਾਦ ਕਰਦਿਆਂ ਲਾਲ ਸਿੰਘ ਦਿਲ ਦੀ ਮੁੱਖ ਤੌਰ 'ਤੇ ਕਵਿਤਾ ਦੇ ਰਾਹੀਂ ਲਾਲ ਸਿੰਘ ਦਿਲ ਨੂੰ ਸਮਝਣ ਦਾ ਯਤਨ ਕਰਦੇ ਹਾਂ। ਸੋ ਆਓ ਲਾਲ ਸਿੰਘ ਦਿਲ ਦੀ ਕਵਿਤਾ ਦੇ ਰਾਹੀਂ ਲਾਲ ਸਿੰਘ ਦਿਲ ਨੂੰ ਮਿਲਦੇ ਹਾਂ। ਮੈਨੂੰ ਪਿਆਰ ਕਰਦੀਏ ਪਰ ਜਾਤ ਕੁੜੀਏ, ਸਾਡੇ ਸਕੇ ਮੁਰਦੇ ਵੀ ਇੱਕ ਥਾਂ 'ਤੇ ਨਹੀਂ ਜਲਾਉਂਦੇ। ਇਹ ਕਵਿਤਾ 1970ਵਿਆਂ ਦੇ ਦੌਰਾਨ ਚੱਲਣ ਵਾਲੀ ਜੁਝਾਰਵਾਦੀ ਲਹਿਰ ਦੇ ਉਸ ਮਹਾਨ ਕਵੀ ਲਾਲ ਸਿੰਘ ਦਿਲ ਦੀ ਹੈ, ਜੋ ਕਿ ਨਕਸਲਵਾੜੀ ਲਹਿਰ ਦਾ ਬਾਕੀ ਸ਼ਾਇਰਾਂ ਦੇ ਵਾਂਗ ਹੀ ਪ੍ਰਮੁੱਖ ਸ਼ਾਇਰ ਸੀ। ਲਾਲ ਸਿੰਘ ਦਿਲ ਨੇ ਆਪਣੀ ਕਵਿਤਾ ਰੋਮਾਂਟਿਕ ਗੀਤਾਂ ਤੋਂ ਸ਼ੁਰੂ ਕਰਕੇ ਕ੍ਰਾਂਤੀਕਾਰੀ ਕਵਿਤਾ ਤੱਕ ਲਿਆਂਦੀ ਸੀ। ਲਾਲ ਸਿੰਘ ਦਿਲ ਦੀ ਗੁਰਬਤ ਭਰੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਸੀ ਅਤੇ ਉੱਤੋਂ ਸੀ ਦੁਸ਼ਵਾਰੀਆਂ ਭਰੇ ਦਿਨ। ਲਾਲ ਸਿੰਘ ਦਿਲ ਨੇ ਆਪਣੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਵਿੱਚ ਬਹੁਤ ਦੁੱਖ ਕੱਟੇ। ਕਦੇ ਉਹ ਪੁਲਿਸ ਦਾ ਤਸ਼ੱਦਦ, ਕਦੇ ਜਾਤਾਂ ਦੇ ਮਾਣ ਗੁਮਾਣ ਦੀ ਚੀਜ਼, ਕਦੇ ਗਰੀਬੀ ਦਾ ਸੌੜਾ ਅੱਡਿਆ ਹੋਇਆ ਮੂੰਹ, ਅਤੇ ਕਦੇ ਰੂਪੋਸ਼ ਹੋਣ ਦੇ ਹੀਲੇ। ਪਰ ਇੰਨਾ ਸਭ ਕੁਝ ਹੋਣ ਦੇ ਬਾਵਜੂਦ ਵੀ ਲਾਲ ਸਿੰਘ ਦਾ ਦਿਲ ਕਦੇ ਨਹੀਂ ਡੋਲਿਆ। ਉਹ ਬੇਹੱਦ ਮਿਹਨਤੀ ਅਤੇ ਖੁਦਦਾਰ ਇਨਸਾਨ ਸੀ। ਉਹ ਆਪਣੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਦੇ ਵਿੱਚ ਕਦੇ ਦਿਹਾੜੀ ਕਰਦਾ ਰਿਹਾ, ਚੌਂਕੀਦਾਰਾ ਕਰਦਾ ਰਿਹਾ, ਰਸੋਈਆ ਬਣਿਆ, ਅਤੇ ਆਖਰੀ ਪਲਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਚਾਹ ਦਾ ਖੋਖਾ ਵੀ ਲਾਉਂਦਾ ਰਿਹਾ। ਪਰ ਉਹ ਕਦੇ ਕਿਸੇ ਅੱਗੇ ਹੱਥ ਅੱਡਣ ਵਾਲਾ ਨਾ ਬਣਿਆ। ਅਤੇ ਉਹ ਆਖਦਾ, ਇਸ ਵਿੱਚ ਕੋਈ ਸ਼ੱਕ ਨਹੀਂ ਕਿ ਜੀਵਨ ਇੰਨੇ ਡੂੰਘੇ ਟੋਇਆਂ ਦੇ ਵਿੱਚ ਡਿੱਗਿਆ ਪਿਆ ਕਿ ਬੇਹੋਸ਼ ਲੋਕ ਰਾਤਾਂ ਨੂੰ ਖੁਦਕੁਸ਼ੀਆਂ ਕਰਨ ਬਾਰੇ ਸੋਚਦੇ ਨੇ। ਮੈਂ ਸੋਚਦਾ ਚੌਂਕੀਦਾਰਾ ਕਰਾਂ ਅਤੇ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਜਾਗਦੇ ਰੱਖਾਂ। ਜਦੋਂ ਇੱਕ ਵਾਰ ਲਾਲ ਸਿੰਘ ਦਿਲ ਨੂੰ ਪੁਲਿਸ ਫੜਦੀ ਹੈ ਤਾਂ ਉਸਨੂੰ 28 ਦਿਨ ਬਿਨਾਂ ਰਿਮਾਂਡ ਦੇ ਪਾਗਲਾਂ ਵਾਂਗ ਕੁੱਟਦੀ ਰਹੀ ਅਤੇ ਬਰੀਕੀ ਨਾਲ ਤਲਾਸ਼ੀ ਲੈਂਦੀ ਅਤੇ ਲਿਖਣ 'ਤੇ ਪਾਬੰਦੀ ਲਾ ਦਿੰਦੀ ਹੈ। ਉਹ ਆਖਦਾ ਕਿ ਜੇਲ੍ਹ ਵਾਲੇ ਪੈਨਸਲਾਂ ਦੇ ਮੂੰਗਰੇ ਵੀ ਭਾਲ ਭਾਲ ਕੇ ਲੈ ਜਾਂਦੇ ਸੀ ਅਤੇ ਕਾਗਜ਼ ਦਾ ਇੱਕ ਨਿੱਕਾ ਜਿਹਾ ਟੁਕੜਾ ਵੀ ਨਹੀਂ ਛੱਡਦੇ ਸੀ। ਪਰ ਉਹ ਕੋਲੇ ਕੰਕਰਾਂ ਨਾਲ ਖੂੰਜਿਆਂ ਦੇ ਵਿੱਚ ਲੁਕਵੀਆਂ ਥਾਵਾਂ 'ਤੇ ਲਿਖਦਾ ਰਿਹਾ ਅਤੇ ਕਦੇ ਕਦੇ ਕਾਗਜ਼ ਮਿਲਣ 'ਤੇ ਉਸਨੂੰ ਉਹਨਾਂ ਦੇ ਉੱਪਰ ਉਤਾਰ ਲੈਂਦਾ। 1972 ਦੇ ਵਿੱਚ ਜਦੋਂ ਉਹ ਜੇਲ੍ਹ 'ਚੋਂ ਬਾਹਰ ਨਿਕਲਿਆ ਤਾਂ ਜੁੱਤੀ ਦੇ ਤਲੇ 'ਚ ਬਣਾਏ ਖੋਲ ਦੇ ਵਿੱਚ ਰੱਖ ਕੇ ਉਹ ਬਹੁਤ ਕੁਝ ਬਾਹਰ ਲੈ ਕੇ ਆਇਆ ਸੀ। ਲਾਲ ਸਿੰਘ ਦੀ ਕਵਿਤਾ ਕਦੇ ਵੀ ਅਣਗੌਲੀ ਨਹੀਂ ਰਹੀ। ਉਸਨੂੰ ਵੱਖ ਵੱਖ ਚਿੰਤਕਾਂ ਅਤੇ ਆਲੋਚਕਾਂ ਨੇ ਅੱਖੋਂ ਪਰੋਖੇ ਨਹੀਂ ਕੀਤਾ।
ते साहित विच पाए उसदे योगदान बारे खुल के उसनू विचारिया गया। डॉक्टर सुखदेव सिंह सिरसा आखते ने, लाल सिंह दिल की कविता जिस विच भुख नंगी दूजी कौम के जीवन का प्रमाणिक चित्र है, वह किसी होर सितारे दे वासी नहीं, इसे धरती दे मूल बछिंदे ने, जिन्हां दे मनुख होण बारे सोच के ही असी कंब जांदे हां। लाल सिंह दीआं कवितावां दे विच जमाती दुश्मन प्रति प्रचंड नफरत दिखाई दिंदी है। भारत दी समाजिक बनतर बड़ी गुंझलदार है, जिथे समाजी वंड ही नहीं सगों जाति वंड भी है। लाल सिंह इस तत्थ नूं चंगी तरह जाणदा सी कि जात पात किवें संवेदनशील मनुख नूं नपीड़दी है। उसकी कविता फालियां तो तिखे दंद विचला व्यंग बहुत ही तीखण है। लाल सिंह की कविता दे विच पुराने ते सस्ते कपड़े की महक, सस्ते साबण ते क्रीम दे विच महकदी है। दिल की कविता दे विषय सूखम तिखे ते धीमे बोलां वाले ने। लाल सिंह दिल भारतीय सभ्याचार कविता जरिए राजनीतिक दखल कारण संस्कृतिक गंधलेपन वाल इशारा करता होया आखदा है, जे जालम नूं सज़ा दित्ती तां एटम बंब चल जाणगे, जे गद्दारां नूं नंगियां कीता तां एटम बंब चल जाणगे, चल जाण। लाल सिंह दिल अपनियां कवितावां दे विच जमाती दृष्टिकोण नूं प्रगटाउण दे लई संत राम उदास जी दे वांग सियासी शब्दावली दी वरतों नहीं करदा, सगों वह चुप चुपीते कविता कहिंदा है, जिस विचों सियासी अर्थां तों बिना होर कोई अर्थ नहीं ले जा सकदे। दिल अपनी शाम दा रंग, कड़ेली पिंड दीआं वासना, नामा ते जज्बे की खुदकुशी वर्गियां विलक्षण अनुभव ते प्रगटाव वाली शैली वर्गियां रचनावां दे कारण वक्खरा ही दिसदा रहेगा। इस तरह लाल सिंह निरंतर शायरी करता रहा। उसने लगभग चार काव्य पुस्तकां, सतलुज की हवा, बहुत सारे सूरज, सत्थर, नागलोक, एक लंबी बिरतांतक कविता बिल्ला अज फिर आया ते स्वै जीवनी दास्ता 1999 लिखी। उसनू समय समय से वक् वक् सन्माना नाल सन्मानित भी किया जाता रहा, जिन्हां विच उसनू डॉक्टर रवि मेमोरियल ट्रस्ट पटियाला, संत राम उदासी मिलेनियम पुरस्कार, पंजाबी साहित अकैडमी लुधियाना, पाश यादकारी संस्था ते आदि सन्मान मिले। लाल सिंह दिल पंजाबी साहित जगत का यथार्थक ते सुचा मोती सानू 14 अगस्त 2007 नूं अलविदा कह गया। शाम दा रंग फिर पुराना है, जा रहे ने बस्तियां नूं फुटपाथ, जा रही है झील कोई दफ्तरों नौकरी तो लै जवाब, पी रही है झील कोई जल्दी प्यास, तुर पिया है शहर कुछ पिंडां दे राह, सुट के कोई जा रहा सारी कमाई, पूंजदा कोई आ रहा धोती दे नाल, कमज़ोर पशुआं दे पिंडे तों आरां दा खून। शाम दा रंग फिर पुराना है, छड़ तुरे हन एक होर गैरां दी जमीन छज्जां वाले, जा रहा है लम्मा लारा झिड़कां दे भंडार लद्दी, लम्मे सायां दे नाल नाल गधियां ते बैठे ने जवाक, प्यों दे हत्थां च कुत्ते हन, मावां ने पिठ पिछे बन्ने पतीले हन, पतीलियां च मावां दे पुत सुते हन, जा रहा है लम्मा लारा मोढ़ियां ते चुक्की कुलियां दे बांस, ये भुखां दे मारे कौन आ रिया हन, ये जा रहे ने रोकण किस भारत दी जमीन, नौजवानां नूं कुत्ते प्यारे हन, वह कित्थे पालण महलां दे चेहरियां दा प्यार, वह भुखां दे शिकार छड़ तुरे हन एक होर गैरां दी जमीन, जा रहा है लम्मा लारा। गुस्सा और साहस पैदा करे, शिवम सुंदरम और अपने सत्यम वाला वाला हो, यही साहित्य है ना, ये तो आधुनिक हो सकता है, लेकिन ये तो बिना आधुनिक किमें हो सकता है, ये तो बिना ही आधुनिक हो जोड़े आए ने शहर, ये कोई शहर नहीं है इन्हों की, ना ये चोरों के पैरे नहीं है कोई, एक भी लाइन नहीं इन्होंने चंगी लगती। और उन्हीं की एक कविता मैं आपके साथ शेयर करने जा रही हूँ, प्यार का कोई कारण नहीं होता है। प्यार का कोई कारण नहीं होता, प्यार का कोई कारण नहीं होता, महक की कोई जड़ नहीं होती, सच का हो ना हो मकसद कोई, झूठ कभी बेमकसद नहीं होता, तुम्हारे नीले पहाड़ों के लिए नहीं ना नीले पानियों के लिए, यदि ये बूढ़ी माँ के बालों की तरह भी सफ़ेद रंग होते तब भी मैं तुम्हें प्यार करता, ना होते तब भी मैं तुम्हें प्यार करता, ये दौलतों के खजाने मेरे लिए तो नहीं चाहे नहीं,
प्यार का कोई कारण नहीं होता, छूट कभी बेमकसद नहीं होता। सितारे उंजही रोशन ना रातां विच हुंदे ने, सितारे उंजही रोशन ना रातां विच हुंदे ने, बड़े ही जिगर लोकां ने इना वालां च गुंदे ने, बड़े ही जिगर लोकां ने इना वालां च गुंदे ने, असाडा हौसला भी ध्यान खिचेगा बाजारां दा, असाडा हौसला भी ध्यान खिचेगा बाजारां दा, शहर तेरे च सुनिया मैं सिरां दे मुल हुंदे ने, शहर तेरे च सुनिया मैं सिरां दे मुल हुंदे ने, सितारे इंज ही रोशन ना रातां विच हुंदे ने। खपोण वाले बेरुखी ते जिंद खपोण वाले, आशिक नहीं हुंदे, आशिक नहीं हुंदे, समझो लंघाण वाले, भुखे रह के वक्त लंघाण वाले, बेरुखी ते निकले जिंदगी दा, दिन बीते
शाम दा रंग फिर पुराना है, शाम दा रंग फिर पुराना है, जा रहे ने बस्तियां नू फुटपाथ, जा रही चील कोई दफ्तरों नौकरी तो ले जवाब, पी रही ये चील कोई जल्दी प्यास, तुर पिया है शहर कुछ पिंडां दे राह, सुट के कोई जा रहा है सारी कमाई, गूंजदा कोई आ रहा है तोती दे नाल, कमजोर पशुआं दे पिंडे तो आरां दा खून, शाम दा रंग फिर पुराना है। छड तुरे हन एक होर गैरां दी जमीन छज्जां वाले, जा रहा है लम्मा लारा झिड़कां दे भंडार लद्दी, लम्मे सायां दे नाल नाल गदयां ते बैठे ने जवाक, प्यों दे हाथ विच कुत्ते हन, मावां दी पिट पिछे बन्ने पतीले हन, पतीलियां च मावां दे पुत सुते हन, जा रहा है लम्मा लारा मोढ़ियां ते चुकी कुल्लियां दे बांस, ए भुखां दे मारे कौन आ रिया हन, ए भुखां दे मारे कौन आ रिया हन, ए जा रहे हन रोकण किस भारत दी जमीन, किस भारत दी जमीन, भारत दी जमीन, जमीन। नौजवानां नूं कुत्ते प्यारे हन, ओ किथे पालण महलां दे चेहरियां दा प्यार, ओ भुखां दे शिकार छड तुरे हन इक होर गैरां दी जमीन, जा रहा है लम्मा लारा इन्नू की पता है किन्ने कु बन्ने किल्लियां दे नाल जाले जांदे ने रोज लोग, जो छड़ भी नहीं सकदे बस्तियां नू किसे रोज, जा रहा है लम्मा लारा, जा रहा है नाल नाल बस्ती दे रुखां दा साया, फड़ रहा है उधरे पशुआं दे पैर उधरे प्यारां दे पैर, जा रहा है लम्मा लारा, जा रहा है लम्मा लारा, हर जगह हर जगह हर जगह जा रहा है लम्मा लारा, जा रहा है। लाल सिंह दिल की कविता विश्वास। जिवें मिट्टी च सब कुछ है, कणक मिठा लोहा ते बारूद, इवें जनता च सब कुछ है, लहरां हड़ तूफान अणख इज्जत ते इनकलाब। कल ईसा जिहे चेहरे वाला कामरेड लहरां तूफाना दे नारे उच्चे करदा जंजीरां ने बन लिया, देगां तवियां ते आरियां दा इतिहास दोहराया गया, अंग अंग टुटण तो बाद भी उसका लैनन जिहा दिल नहीं टुटिया, बदले लई गर्म खून उबलिया, अणगिणत अंबियां जिन्ने जिन्ने रौंद लई, अंबां दे रस्तियां थी सिरां तो बेपरवाह योध्यां दा मार्च होया, उन्हां पेटां विच बारूद खोब दिता गया जिहड़े सदा खून पींदे, उन्हां हत्थां ते गर्म रौंद कढ दिते गए जिन्हां ने ईसा जिहा कामरेड सूलियां ते पुट्ठा टंगिया, नारे जिहड़े उठदे ने केरला बंगाल ते असाम नागालैंड चों उठे चमकौर चों, तां कि समझ सके हर कोई कि सब कुछ है जनता विच, लहरां हड़ तूफान अणक इज्जत इनकलाब। दोस्तों मैं तुहाडा गुरपालित हाजिर हाँ, हाँ उही फेसबुक वाला गुरपालित, अज तुहाडे सामने एक रचना पेश करन जा रहे हैं, लाल सिंह दिल साडे इनकलाबी कवि, लोकां नाल जुड़े हुए लोकां दे दुख दर्द नूं महसूस के, क्योंकि दलित परिवार चों सी, खास तौर पर दलित
ਗਰੀਬਾਂ ਦੇ ਤ੍ਰਾਸਦੀ ਨੂੰ ਸਮਝਦੇ ਹੋਏ ਇੰਨੀਆਂ ਭਾਵਪੂਰਤ ਕਵਿਤਾਵਾਂ ਲਿਖੀਆਂ ਨੇ ਕਿ ਉਹਨਾਂ ਦਾ ਨਾਂ ਇਨਕਲਾਬੀ ਸਫ਼ਾਂ ਵਿੱਚ ਸਭ ਤੋਂ ਉੱਪਰ ਲਿਆ ਜਾਣ ਲੱਗਿਆ। ਬਹੁਤ ਮਾਨਤਾ ਮਿਲੀ ਉਹਨਾਂ ਦੀ ਕਵਿਤਾਵਾਂ ਨੂੰ ਦੁਨੀਆ ਭਰ ਵਿੱਚ ਖੁੱਲ੍ਹੇ ਦਿਲ ਨਾਲ ਰਿਸੀਵ ਕੀਤਾ ਗਿਆ। ਦੋਸਤੋ, ਲਾਲ ਸਿੰਘ ਦਿਲ ਨੇ ਇਨਕਲਾਬੀ ਕਵਿਤਾਵਾਂ ਦੇ ਨਾਲ ਕੁਝ ਪਿਆਰ ਦੀਆਂ ਕਵਿਤਾਵਾਂ ਵੀ ਲਿਖੀਆਂ ਨੇ। ਇੱਕ ਕਵਿਤਾ ਹੈ ਜਜ਼ਬੇ ਦੀ ਖੁਦਕਸ਼ੀ। ਬਹੁਤ ਵਾਰੇ ਪਹਿਲਾਂ ਜਦੋਂ ਲਾਲ ਸਿੰਘ ਦਿਲ ਨੇ ਕਵਿਤਾ ਰਚੀ ਉਦੋਂ ਮੈਂ ਕਾਲਜ ਦਾ ਵਿਦਿਆਰਥੀ ਸੀ। 40 ਸਾਲ ਦਾ ਸਾਡਾ ਦੋਸਤੀ ਦਾ ਵਾਹ ਹੈ। ਯਕੀਨ ਜਾਣਿਓ ਕਿ ਕਾਲਜ ਮੁਕਾਬਲਿਆਂ ਦੇ ਵਿੱਚ, ਇੰਟਰ ਕਾਲਜ ਮੁਕਾਬਲਿਆਂ ਦੇ ਵਿੱਚ ਲਾਲ ਸਿੰਘ ਦਿਲ ਦੀ ਇਸ ਕਵਿਤਾ ਦੇ ਸਿਰ 'ਤੇ ਕਿੰਨੇ ਕੁ ਇਨਾਮ ਮੇਰੀ ਝੋਲੀ ਪਏ ਨੇ ਮੈਨੂੰ ਖੁਦ ਵੀ ਗਿਣਤੀ ਯਾਦ ਨਹੀਂ ਹੈ। ਮਨ ਕੀਤਾ ਜੋ ਤੇ ਉਹੀ ਕਵਿਤਾ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਸਾਂਝੀ ਕਰਾਂ, ਨਾਲੇ ਆਪਣੇ ਮਿੱਤਰ ਨੂੰ ਬਹਾਨੇ ਨਾਲ ਯਾਦ ਕਰ ਲਵਾਂ। ਕਵਿਤਾ ਪੇਸ਼ ਕਰ ਰਿਹਾ ਦੋਸਤੋ, ਕਵਿਤਾ ਦਾ ਨਾਂ ਹੈ ਜਜ਼ਬੇ ਦੀ ਖੁਦਕਸ਼ੀ। ਇਸ ਦੇ ਅੰਦਰਲੇ ਦਰਦ ਨੂੰ ਮਹਿਸੂਸ ਕਰਿਓ। ਮੈਂ ਚਾਹਿਆ ਚੰਨ 'ਤੇ ਲਿਖਦੇ ਹਾਂ ਤੇਰੇ ਨਾਂ ਨਾਲ ਨਾਂ ਆਪਣਾ। ਮੈਂ ਚਾਹਿਆ ਚੰਨ 'ਤੇ ਲਿਖਦੇ ਹਾਂ ਤੇਰੇ ਨਾਂ ਨਾਲ ਨਾਂ ਆਪਣਾ। ਮੈਂ ਚਾਹਿਆ ਕਰ ਲਵਾਂ ਹਰ ਜਰੇ ਨਾਲ ਖੁਸ਼ੀ ਸਾਂਝੀ। ਤੇਰੀ ਉਸ ਦਿਲਵਰੀ ਅੰਦਰ, ਤੇਰੀ ਉਸ ਦਿਲਵਰੀ ਅੰਦਰ ਮੇਰਾ ਕੁਝ ਹਾਲ ਸੀ ਏਦਾਂ। ਮੈਂ ਆਪਣੇ ਪਿਆਰ ਦੀ ਗੱਲ ਨੂੰ ਕਿਵੇਂ ਨਾ ਭੇਦ ਕਰ ਸਕਿਆ। ਮੈਂ ਆਪਣੇ ਪਿਆਰ ਦੀ ਗੱਲ ਨੂੰ ਕਿਵੇਂ ਨਾ ਭੇਦ ਰੱਖ ਸਕਿਆ। ਤੂੰ ਮੈਨੂੰ ਫਿਰ ਨਹੀਂ ਮਿਲੀਓ, ਅਕੇਰਾ ਵੀ ਨਾ ਮਿਲ ਸਕੀਓ। ਤੂੰ ਮੈਨੂੰ ਫਿਰ ਨਹੀਂ ਮਿਲੀਓ, ਅਕੇਰਾ ਵੀ ਨਾ ਮਿਲ ਸਕੀਓ। ਮੈਂ ਤੈਨੂੰ ਪਾਉਣ ਦੀ ਖਾਤਰ ਮੈਂ ਆਪਣੀ ਸਾਧਨਾ ਅੰਦਰ ਕਿਹੜੇ ਜੰਗਲ ਨਹੀਂ ਤੁਰਿਆ, ਕਿਹੜੇ ਸਾਗਰ ਨਹੀਂ ਤਰਿਆ, ਕਿਹੜੇ ਅੰਬਰ ਨਹੀਂ ਟੋਹੇ। ਤੈਨੂੰ ਪਾਉਣ ਦੀ ਖਾਤਰ ਆਪਣੀ ਸਾਧਨਾ ਅੰਦਰ ਕਿਹੜੇ ਜੰਗਲ ਨਹੀਂ ਤੁਰਿਆ, ਕਿਹੜੇ ਸਾਗਰ ਨਹੀਂ ਤਰਿਆ, ਕਿਹੜੇ ਅੰਬਰ ਨਹੀਂ ਟੋਹੇ। ਕੁਝ ਵੀ ਤੇਰੇ 'ਚ ਪਰ ਮੈਨੂੰ ਤੇਰਾ ਨਹੀਂ ਮਿਲਿਆ। ਮੇਰੇ ਅੱਖਾਂ ਮੇਰੇ ਝੱਲਾਂ ਦੀ ਅੱਖ ਖੁੱਲ੍ਹੀ, ਮੇਰੇ ਝੱਲਾਂ ਦੀ ਅੱਖ ਖੁੱਲ੍ਹੀ ਜਮਾਨੇ ਦੇ ਨਗਰ ਆ ਕੇ ਤਾਂ ਤੇਰੇ ਨਾਂ ਨਾਲ ਨਾਂ ਮੇਰਾ ਲਿਆ ਜਾਂਦਾ ਸੀ ਕੁਝ ਏਦਾਂ ਜਿਵੇਂ ਕੋਈ ਧਰ ਦੇਵੇ ਰੇਸ਼ਮ ਦੇ ਉੱਤੇ ਕੋਝੀਆਂ ਲੀਰਾਂ। ਤਾਂ ਤੇਰੇ ਨਾਂ ਨਾਲ ਨਾਂ ਮੇਰਾ ਲਿਆ ਜਾਂਦਾ ਸੀ ਕੁਝ ਏਦਾਂ ਜਿਵੇਂ ਕੋਈ ਧਰ ਦੇਵੇ ਰੇਸ਼ਮ ਦੇ ਉੱਤੇ ਕੋਝੀਆਂ ਲੀਰਾਂ। ਮੈਂ ਕਿਸੇ ਮਿੱਲਾਂ 'ਚ ਰੁੜਦੇ ਬਾਪ ਦੀ ਰੂਹ ਹਾਂ, ਮੈਂ ਕਿਸੇ ਲੀਰਾਂ 'ਚ ਉਲਝੀ ਮਾਂ ਦਾ ਦਿਲ ਹਾਂ, ਮੈਂ ਕਿਸੇ ਮਿੱਲਾਂ 'ਚ ਰੁੜਦੇ ਬਾਪ ਦੀ ਰੂਹ ਹਾਂ, ਮੈਂ ਕਿਸੇ ਲੀਰਾਂ 'ਚ ਉਲਝੀ ਮਾਂ ਦਾ ਦਿਲ ਹਾਂ। ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਤੂੰ ਜਰ ਲਈ ਹੋਵੇਗੀ ਇਹ ਚਰਚਾ, ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ, ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਤੂੰ ਜਰ ਲਈ ਹੋਵੇਗੀ ਇਹ ਚਰਚਾ। ਨੀਂਦ ਵੀ ਰਾਤਾਂ 'ਚ ਤੈਨੂੰ ਪੈਂਦੀ ਨਹੀਂ ਹੋਣੀ, ਅਚਾਨਕ ਬੁੱਲਿਆਂ 'ਤੇ, ਹਵਾ ਦੇ ਬੁੱਲਿਆਂ 'ਤੇ, ਅਚਾਨਕ ਬੁੱਲਿਆਂ 'ਤੇ ਖੜਕਦੇ ਹੋਵਣਗੇ ਜਦ ਪੱਤੇ, ਤਾਂ ਤੈਨੂੰ ਚਾਪਦਾ ਹੋਵੇਗਾ ਹੱਸ ਰਹੇ ਜੀਕਣ ਲੋਕੀ। ਅਕੀਰਾਂ ਨਾ ਮਿਲਣ 'ਤੇ ਭਰ ਗਏ ਸੀ ਨੈਣ 'ਚੋਂ ਤੇਰੇ, ਅਕੀਰਾਂ ਨਾ ਮਿਲਣ 'ਤੇ ਭਰ ਗਏ ਸੀ ਨੈਣ 'ਚੋਂ ਤੇਰੇ। ਅੱਜ ਤੂੰ ਝਿਜਕਦੀ ਹੋਵੇਂਗੀ ਮਿਲ ਜਾਵਾਂ ਨਾ ਮੈਂ ਕਿਧਰੇ, ਅੱਜ ਤੂੰ ਡਰ ਰਹੀ ਹੋਵੇਂਗੀ ਮਿਲ ਜਾਵਾਂ ਨਾ ਮੈਂ ਕਿਧਰੇ। ਹਾਂ, ਕੇਰਾ ਨਾ ਮਿਲਣ 'ਤੇ ਭਰ ਗਏ ਸੀ ਨੈਣ 'ਚੋਂ ਤੇਰੇ, ਅੱਜ ਤੂੰ ਝਿਜਕਦੀ ਹੋਵੇਂਗੀ ਮਿਲ ਜਾਵਾਂ ਨਾ ਮੈਂ ਕਿਧਰੇ, ਅੱਜ ਤੂੰ ਡਰ ਰਹੀ ਹੋਵੇਂਗੀ ਮਿਲ ਜਾਵਾਂ ਨਾ ਮੈਂ ਕਿਧਰੇ। ਟੁੰਬ ਜਾਂਦੇ ਨੇ ਅੰਗਾਰੇ ਜੇ ਤੇਰੇ ਦਿਲ ਨੂੰ ਨਹੀਂ ਬਾਲਾਂਗਾ ਫਿਰਦੀ ਵੇ, ਟੁੰਬ ਜਾਂਦੇ ਨੇ ਅੰਗਾਰੇ ਜੇ ਤੇਰੇ ਦਿਲ ਨੂੰ ਨਹੀਂ ਬਾਲਾਂਗਾ ਫਿਰਦੀ ਵੇ। ਆਬਰੂ ਤੇਰੀ ਦੇ ਕੰਬ ਜਾਂਦੇ ਨੇ ਜੇ ਪੱਲੂ, ਨਹੀਂ ਵੇਖਾਂਗਾ ਰਾਹ ਤੇਰੇ ਨਹੀਂ ਬਾਲਾਂਗਾ ਫਿਰਦੀ ਵੇ, ਨਹੀਂ ਵੇਖਾਂਗਾ ਰਾਹ ਤੇਰੇ ਨਹੀਂ ਵੇਖਾਂਗਾ ਰਾਹ ਤੇਰੇ।
औरत एक अजूबा है धरती दा, औरत एक अजूबा है धरती दा, बाकी तां गिनती है पिछे दी, जेड़ा आद काल तो जीवन दा अमृत देंदा है, नित नवे इस चित्र अंदर मतलब पड़ता है, आद काल तो नैन इस नू तक न रजे, खोहां होर डूंगियां होईयां, लोग कहन के बल्द दे सिंगां ते धरती, मैं मुनकर हां पर मेरा विश्वास अटल है कि अपने हथां उते धरती औरत ने है चुकी हुई, इसे लई ता महक धरत दी बदन जही है, इसे लई ता लहरन फसलां पल्लुआं वाकण, इसे लई ता महक धरत दी बदन जही है, इसे लई ता लहरन फसलां पल्लुआं वाकण, इसे लई ता धरती दे पानी इन्ने निर्मल ते ठंडे हन, इसे लई चानण दी राते खड़कण पत्ते जिवें सितारे जड़ियां चुनियां, इसे लई फुल्लां उत्ते बुल्लां वर्गा भोलापन है, तितलियां विच नैणां दी मस्ती, धरती ते औरत दी पीड़ा किन्नी इक है, धरती ते औरत दी पीड़ा किन्नी इक है, मेहनत दे हिस्से भुखां हन, सितम दे नैणी हंजू हन, औरत दे नैणी हंजू हन, इसे लई सागर खारे हन, अज इस नूं गौरव प्यारा है, अज इस दे नेड़े तारे हन, औरत एक अजूबा है धरती दा, बाकी तां गिनती है पिछे दी। जनाब लाल सिंह दिल जी दी दूजी रचना पंजाबी स्थान दी जानिब तों, पिघल दी चांदी वहे पानी नहीं, ए फुहारे प्यास दे हानी नहीं, तुर गया कोई दिल च लैके सादगी, तेरिया नजरां ने पहचानी नहीं, रज के तां भटकिया भी नहीं गया, हार भी तां इश्क दी माणी नहीं, तू मिले तां गल ए छोटी नहीं, तू मिले तां गल ए छोटी नहीं, पर मेरे दिल चों गमी जानी नहीं, सिर बिना तुरदे रहे संग्रामी है, की ऐ दिल जे हम सफर हानी नहीं, तुर गया कोई दिल च लैके सादगी, तेरिया नजरां ने पहचानी नहीं। हुण मैं समराले नहीं रहिंदा, हुण मैं समराले नहीं रहिंदा, वो सरनामा बदल गया है, नवा अजे तक मिलिया नहीं, ये बस्ती भी पुछ लेंदी है पहला केड़ा कम करता सी, यह बस्ती भी पुछ लेंदी है पहला केड़ा कम करता सी, मरिया भी तो मौत च मर के भी नहीं मरिया, सड़िया भी तो अग च सड़के भी नहीं सड़िया, जद तक नवा पता नहीं मिलता, चिट्ठी पत्र वाया कविता करना, जद तक नवा पता नहीं मिलता, चिट्ठी पत्र वाया कविता करना।